संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। त संगवारी हो, ये ह 25 सितंबर के वीडियो हरे। हमर गांव में भूमि पूजन होइस तेकर, तब हमन ह गे हन, त प्रोग्राम चालू हो गे रिहिस हे, त मैं इसने छोटे से वीडियो बना ले हूँ आप मन के लिए। तो देखो आप मन ह संगवारी हो, ताम्रध्वज साहू आय रिहिस हे, जे भाषण दिस हे, जेला आप मन ओरिजिनल वॉइस में सुनो। अउ मंत्री भी रहे। लेकिन जतका काम होए हे, अभी काम के तुलना आप सब, तो आप मन से निवेदन, फिर से पूरा नगर पंचायत के अध्यक्ष, उपाध्यक्ष, चेयरमैन, पार्षद, अधिकारी, कर्मचारी, ओमन ला बहुत बहुत बधाई, शुभकामना। बढ़िया व्यवस्थित विकास करो गांव के, कुछ भी मत सोचो, पूरा क्षेत्र के जन के बात में सोचना, हर वार्ड में, हर गली में, हर चौक चौराहा में काम करो, अच्छा लगे। काबर कोई चीज अगर हम बनाथन, कोई सड़क बनाथन या गली सीमेंटीकरण करथन, तो मैं कोई कांग्रेसी नहीं थी। कि बहुत अच्छा वो क्षेत्र के विकास है। तो आप मन के सुझाव, मार्गदर्शन समय समय जैसे मिलत रही, बहुत अच्छा। वही हम उतई के विकास के, चाहे स्कूल हो, कॉलेज हो, सर्किट हाउस के बाद सब वो चीज लेकर हम करते हैं और बिना डिमांड के। तो आगे भी आने वाले समय में अच्छा करूँ, आप सबके सुझाव, मार्गदर्शन मिलत जाए, हम कोशिश करते हैं कि अच्छा हो सके। फिर से उतई नगर पंचायत क्षेत्र के आप सब उपस्थित जनता बहुत बहुत बधाई और शुभकामना दे। पीडब्ल्यूडी विभाग के अधिकारी होते सम्मानित सब लोग आए थे, अपन वाणी विराम। धन्यवाद। जय हिंद। शब्दों में अपनी बात रखी और निश्चित तौर पे आपने जो विकास की अमृतधारा बहाया है, निश्चित तौर पे वो रुकेगा नहीं, अनवरत जारी रहेगा। और इसी के साथ मतलब ये जीवन रखा। संगवारी हो, ताम्रध्वज साहू के भाषण खत्म होइस हे, ओकर बाद किसान मन ला सम्मानित करिस हे। जे किसान मन आय रिहिस संगवारी हो, ते मन ला सम्मान पत्र दिस हे, अउ जे किसान मन नइ आय रिहिस हे, ओकर मन के सम्मान पत्र रखे हे, ओमन ह नगर पंचायत से ले लिही, अइसे करके बोलिस हे। जतना आय रिहिस, ततना मन ला दिस हे। किसान मन के सम्मान होए के बाद संगवारी हो, हमर गांव के अध्यक्ष पार्षद मन ह ताम्रध्वज साहू ल शील्ड देके ओकर सम्मानित करिस हे, जेमे गांव के जम्मो पार्षद अउ अध्यक्ष उपाध्यक्ष रिहिस हे। नाश्ता पानी के भी व्यवस्था रखे रिहिस संगवारी हो, फिर सब झन ल एदे नाश्ता अउ पानी देवत जात हे। नाश्ता ला पैक करके पैकिंग कर दे रिहिस संगवारी हो, अउ एक ठन छोटे वाले बॉटल रिहिस, जेला ये भैया मन ह सब झन ला अपन अपन जगह में जाके देवत जात हे। फिर ओकर बाद ताम्रध्वज साहू ह संगवारी हो एदे जावत हे। जावत वाले वीडियो नइ बना पाहूँ, काबर कि तो देखथस कि नहीं देखथस? वो चैनल ला सब्सक्राइब करे कि नहीं करे, बता दे। एक बहिनी एक देखना कि बोल दे, वीडियो होने वाला है। देखो संगवारी हो, ए दे सरोज अउ दीदी ह सामने तरफ बैठे रिहिस हे। उहाँ मन ल पूछत हे, "धनेश्वरी, तुमन के बजे आहो?" अइसे कहिके, त मैं बोलत हावों अउ वीडियो भी बनात रहे हों, त बोलत हावों कि दीदी, हमन तो अभी थोड़ा देर आ हावन। संगवारी हो, भूमि पूजन के कार्यक्रम हमर गांव के मंगल भवन में होइस हे, काबर कि पानी भी गिरत रिहिस हे, ओकर सेती। अउ ए दे ताम्रध्वज साहू ह जावत हे बे, तहने दे डामिन ह सामने में जाके ताम्रध्वज साहू ल कुछ अपन बात किहिस हे बे। ओकर बात ल सुनत हे बे। आवाज अच्छा से नइ आत रिहिस संगवारी कि वो का बात करिस, ओकर सेती मैं आवाज ल वॉइस ओवर कर दे हंव। तहन बोलिस हे, "ठीक हे ना, तोर काम हो जही," अइसे कहिके किहिस का तो, तहन ओह चल दिस। एदे ताम्रध्वज साहू ह चल दिस। संगवारी हो, भूमि पूजन हो गे रिहिस हे, तेकर बाद हमन पहुँचे हन, तेकर सेती मेंह भूमि पूजन वाले वीडियो नइ बना पाहूँ। त एदे भूमि पूजन हो गे रिहिस हे, तेकर थोड़ा से वीडियो बना ले हूँ। संगवारी हो, हमर गांव में बहुत सारा एदे काम के भूमि पूजन होइस हेबे, जेमे एक ठन हमरो मन के भवन हेबे, सामाजिक भवन आदिवासी मन के, ओकरो भूमि पूजन होइस संगवारी हो। अउ बहुत सारा का का के होइस हे, मोला त अच्छा से याद भी नइ हे, देखे हों तेकर कोन कोन सा हरे। संगवारी हो, एदे हमर युवा प्रभाग के भी सदस्य मन ह आए रिहिस हे। हमन भी भवन के जो भूमि पूजन हो रिहिस हे, ओ जगह वीडियो बनवा हाबन सबो झन। तो संगवारी हो, एदे हमन पहुँच गेन घर। एदे 7 बज गे, भूमि पूजन में गे रहेन ते आहन त बड़ पानी भी गिरत रहिस हे रास्ता में संगवारी हो। त अगर आप मन ला हमर आज की वीडियो पसंद आही त हमर वीडियो ला लाइक कर दू और चैनल ला सब्सक्राइब कर दू। कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।